जेन जगह हव कहना हे त हव कहि, नहीं कहे बर हे त नहीं कहि। लेकिन ए जगह आने झन कहिबे, काबर ये बस्ती में सब झन बइठे हे। हाँ। दाई दाई मन के मन भगवान के कथा सुने बइठे हे। हाँ भैया। भांजरी पार के आने ताने मत गोठिया। एक ठन एकर गोठ तो धौलक मोला सुरता हे। एक ठन गांव लीला होवत रहा। हाँ। अउ लीला में दू दिन के लीला हो रहिसे। तीसरइया दिन के लीला होवइया रहिसे। उस दिन रावण के दरबार निकलइया रहिसे। हाँ। उस दिन रावण बंकी के टूरा बीमार पड़ गे। मैनेजर के माइंड खराब हो गे। हाँ। मैनेजर किहिस अब का हो? काबर रावण के पाठ नान पाठ में। हाँ भैया। राम जोरदार रोल करत हे, रावण कोनो तितिर बितिर हो गे। लीला बिगड़ गे। हाँ। फेर चढ़ोतरी के लीला बने रहिथे, लीला चढ़ोतरी घलो बने होथे। अउ लीला कोनो बिगड़ गे, खतम में तो पूरा चढ़ोतरी कटोतरी हो जाथे। हाँ। मैनेजर के माइंड काम नहीं करत हे। मेला सही लग रहा है तो हमें कोती चल दी। हाँ। किंजरत जात रहा, एक ठन होटल में देखिस त समोसा बनत हे। देखिस त बइठबे करिस। एक प्लेट समोसा दे क्या? हाँ। 10 रुपये किलो हे, तो पताल के गोदलो बना रहा। हाँ। बने समोसा गोद गोद के खात हे, खात जरूर हे, अन्न नहीं लगत। हाँ। चेत हे एकर लगे ते रावण कोन बनही? हाँ। रावण कोन बनही? अचानक एकर नजर पड़ गे हलवाई ऊपर। हलवाई देखिस त, हाँ। पसंद। ठीक। खरी पिलवा। हाँ। गोला बरोबर मनखे। हाथे बर मुँह। बहुत ठंडा अच्छा। ठीक। मैनेजर देखिस त ठीक हे, कोनो रावण बनत हे, डुप्लीकेट में छड़ लागे रहे। हाँ। अब ओकरे चीज में खात खात भी तो कहिस का करथस भाई, कहिस। एकर दिमाग पहिली खराब हे। हाँ। घाम में बइठे तर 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 पसीना चुचवावत हे, बिलवा आदमी अउ लोहा पर गे। हाँ। चूल्हा का भी गर्मी अलग, तेल गुंगवावत तेकर गर्मी अलग, अउ एकर कोट के गर्मी नहीं सहत। हाँ। भजिया बनावत हे, खत्म हो, कहा, का करत हस भाई किहिस? हाँ। त तोर आँखी नहीं दिखत हे किहिस। जाए ना, ठीक, ठीक। मैनेजर किहिस, अइसने गोठियाही के रावण बनही, बनत पपी देती। हाँ। मैं कहा, का नाम हे? का नाम हे? भाई? कहाँ खा जी? ओती नहीं खा सके। का करत हस भाई? हाँ। नहीं, बोलो, पूछो, कहाँ खा? मैनेजर के तो तोहरे रामलीला होवत, तेकर मैनेजर हरम यार की। यो हो मैनेजर भैया के ठोकर चटनी अउ राम तो रे। हाँ, हाँ। का गजब के लीला यार, भगवान कसम तोहर लीला एकदम साफ के। ठीक, ठीक। हर आदमी मन खोज खोज के लाए क्या? भगवान कृष्ण जी के देखने नहीं। हाँ। तोहर तो भगवान बनो तो एकदम डिट्टो भगवान को दिखा। एक क्या टॉप के लीला हे दोस्त। मैनेजर किथे का टॉप के, टॉप के दिखत हे। हाँ। आज रावण के दरबार निकलने वाला हे। रावण बनथे ते पूरा बीमार पड़ गे। हाँ। ते बन जाबे का? अब कोन ल कहिहा, तोरे मेछा रहिथे त दुनिया काय खोज। वो मेछा वाला देखो, जे लाल गमछा, पूरा गमछा वाला। हाँ। ओकर मेछा देखो, मोला देखो। हाँ, वो हलवाई के ते बन जाबे का कहिथे। त मैनेजर के समझ, हलवाई के समझ नहीं बने भाई। हाँ। अब्बड़ झन आदमी बइठे हे, कुल के लाज लागथे मोला कहिस। मैनेजर किथे कहीं के थोरे यार, कपड़ा लत्ता पहिने रहिबे, दिन खुश रहिबे। हाँ, बाजा बाजत रही, मैं पाल परदल तिरहूँ, पाल परदल तिरहूँ, त ते निकलबे, तुमको तुम जाबे, तलवार ल तिरबे, बजाओ, रण का बाजा बंद कर दो, मुझे नहीं सुहाता है। अइसे कहिबे, अब अइसे अइसे करत पाल तलवार ला चालत कि घुच्चा घुच्चा ताबे भैया, अब आ कुर्सी में बइठ जाबे, मैं पाल परदल ओढ़ा दूँ। हो, हलवाई किथे अइसना मौका नहीं मिले रहिथे। हाँ। उम्र भर भजिया समोसा बना के मोर कटही, मोर कोन कही चल रावण बनबे कहिके, नाम में ते बदनाम ताय एक ठन की। हाँ। जबकि लम्हरी ताय भाई बन दे की। मैनेजर किथे थोकन सन के रहे आबे दे की। ये 4 बजे छुट्टी ले फटकार दी घर में। हाँ। घर में पहुंची तो ओकर बाई देखी तो ओकर बाई हड़बड़ा। हाँ। ओकर बाई किथे जी, कसवा, रोज 9 बजे रात के आवत किथे कब फोन हो जाथे? तोर तबियत बने हे ना? हलवाई कथे, "चुपचाप रह, ठीक, ठीक। फालतू बात मत कर। हाँ। आज मैं लीला में रावण बनने वाला हूँ।" या। मैनेजर मोर सब खुद करिस हे। ओकर रावण के रूप में भीड़ शुरू हो गई। हाँ। ओकर बाई देखी तो ओकर बाई पुलिस में तो पहले ज्यादा खुश ओकर बाई हो गई। राइट, राइट। ओकर बाई घर ला छोड़ दी, पानी दे छोड़ दी, पड़ोसी घर चल दी। हाँ। पड़ोसी घर जा कहा, "दीदी सुने भैया, आज हमर घर के लीला में रावण बनत हे हो।" ए हो। वहाँ से दमदम ले मनखे होथे। हाँ। गोला बरोबर बइठे चकरेठा देह रंग के गजब सुंदर दिखी हो तो। ओकर मेछा ल तो देख बेटा, गजब दिखी दीदी, मान से हम तो लउहा रांधत हन, तुमन कइसे करत भाई? हाँ। गाँव भर ला नहीं पते, हलक उजर के अछोला। हाँ। बिकट आदमी हे, कटपिट कटपिट करत हे। हाँ। लीला वाला मन संभरत हे। एक आय सम्हरे जाने हलवाई डोकरा। हाँ। आन मन सम्हरे चला। काका लगा के करिया आदमी के पर्रा कर दे। छाट चंदन छान। हाँ। तीन डंडा चंदन लगे। छोटे मटुक पहिने, दसमुड़िया मटुक पहिने, धोती बंगाली, ए मेर चिकमिकी, ए मेर चिकमिकी, छाती म चिकमिकी, वो पाछू कोती घिरने वाला रहिथे, तइसनो पहिने। पहिनत के एकर दिमाग खराब हो। हाँ। अतेक मेर के झमेला मोर समोसा म नइ हे गा। ठीक। दिमाग खराब कर दे हे, एक मोटरा पहिनावत हे। हाँ। निकल गे, कइसे भटके हे। एकर जी को बात हे। एती लीला शुरू हो गे। हाँ। सरस्वती वंदना, गणेश वंदना, राम आरती, सूत्रधार, सब नंबर लगिस रावण के। मनिंदर तो मत हे। हाँ, हाँ। ठीक। सब नंबर लगे चलती। भीतरी म धर के लानिस ना, भीतरी म बाजवट, एकर ऊपर म कुर्सी, एकर ऊपर म रावण ल बइठे बर। हाँ। अउ ये बकरा रोज उखरू बइठ के भजिया ल बनाए हे। हाँ। तो रावण बइठे कइसे, चल थोड़े जाने। नहीं। चल बताए लग। एक ठक गोड़ ल ओरमाए रखी। एक ठक गोड़ के मारी के ऊपर एक ठक गोड़ ल ले। हाँ। एक ठन हाथ ल अइसे कर। एक ठन हाथ ल अइसे कर। तन तन जइसने कही तइसने बइठे। हाँ। एती बाजा बाजा कर। धुन, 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 लड़ई वाला बाजा बाजा। हाँ। मनिंदर दौलत है। हीरो। ठीक। अरे, नावा बिला चिकन सिंह चल रे भैया, चिंगे चिंगा। हाँ। नावा रावण बने। ठीक कही का। वन मन कर सतो सतो के बेटे। बाप पर्दा खुली। चेहरा है तो उसमें बत्ती बत्ती तो मर्जी। आखिरी में तो सुनता ही। तलवार तीन में के है। अब ये थाला धरे गए बपुरा। हाँ। तलवार तीन में के। चमड़ा पूरा बस कहीं हम पानी। अरे, पहुंचे कर के दिन। सब तो तेरे जब बताए। बात के काबू को तू देखे ठीक बात आदमी को। हाँ। पूरी चूड़ी। एक, एक, की हम। ओकर तो सही आदमी बैठे रहा। चश्मा लगा के खतरा। पड़ोसी मन धरा। दीदी हमरे घर के हरे। एक, एक। जब तो वो दमदम में दिखत हे, खड़ी वो मन के छक छक ले हो गए। हाँ। ईमान से ओकर में चलो तो देख गजब सुंदर दिखत हे। हाँ। हमरे घर के हरे। कथी है? ये रिकॉर्डिंग करत हे। अब आगे वो हलवाई तो सही कहा। हाँ, वो हलवाई को अपना मैनेजर समझ गया। पाछू को दिन कहीं भुला के तो लहुट जा, भुला के तो लहुट जा। सुगुर मुगुर करत लहुटी, कुर्सी मार बैठ के बात कर कर वो दादी मैनेजर के कैसे चिंता भैया, हाँ, भारी आदमी बैठे भुला गए। मैनेजर के चुपचाप तोर हाथ जोड़त हो भाई, कपड़ा लत्ता पहिन रहे, निपटा दे आज भर आज। हाँ, हलवाई के खोल। अब जैसना होई तैसना होई, खोल के, खोल के तो मैनेजर के बनी करत हे, डोरी गिरेगी, वो डोरी गिरेगी ते तरी तरी सोच के रखे। हाँ। बाल पर्दा खुलन दे। हाँ। राम ल बलाहूँ, निकालहूँ तलवार सीधा भूंज। हाँ। ना रही राम, ना रावण बड़े के झंझट। आज रामलीला खत्म। हाँ। ये सोच के रखे। हाँ। डोरी गिरी, तर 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 तर, बाल पर्दा खुली, ये गद्दी गद्दी डोला की तरीके से देखे नहीं। ऊपरे ऊपर ले देखे, कूद कूद के कहा, बताए, राम का बाजा बंद कर दो। कहाँ है राम? बुलाओ, अभी भोंक दूंगा। मैनेजर भीतरी किथे, अभी भोंक दूंगा। एकर दिमाग खराब हे काय? रावण ह राम ला भोंक दूंगा किथे। डांसर संभरे रहे रावण दरबार में नाच हो। वो डांसर ह मैनेजर ल किथे, देखबे, धोखा राम ला झन निकाल देना। वो सही के भोंक दिही तो काय ही जाही। मर्डर हो जाही, बंधा जाबे, मखना भात। मैनेजर किथे मोर लीला नाश हो गे, रावण ह राम ला भोंक दूंगा कहत हे, तुलो थोड़े। डांसर किथे निकाल ना हनुमान ला, वो ध्यान रही कि हनुमान साला को, या पर बदल धर के, हनुमान घलो निकल गए। देख के तो भी बाल पर माइक में जोर से चिल्ले, जय श्री राम। अखियान देखिस रावण को। हाँ। क्यों रे दसमुड़िया? अभी तक का सोया था तू मखमल के गदेलों पर, अब तुझे सुलाऊंगा मिट्टी और ढेलों पर। क्यों रे दसमुड़िया? मैं राम भक्त हनुमान पूछता हूँ, बता तू कौन है? मैं हती है खलवई हरे, आज दिमाग खराब कर दे। सीता चुराए वाला खुद नहीं संभले। माखन धर के भीतरी मैनेजर बैठ गए। अउ पाँव परथंव भगवान, बैरी बैरी लइसना रावण बन गए। अरे रावण बने छलवई हो की बे? अच्छा, अच्छा, आने ताने, आने ताने दिमाग ला खराब कर दिया। ये बजा रहेगा भैया। आज दुनिया मड़ई मेला।